आमी देवाक उपोट फुलांनी बोत्ता भरपूर मागणें कोत्ता पूण फेल्याक दुखयता तर कितें फायदो ही घडणी जी आमकां कसलो संदेश दिता आनी कितें उपदेश कोत्ता ते लोक दिवन पळोवया. देवाक उपोट फुलांनी बोत्ता आनी पेल्याक दुखयता तुज्या दुस्मानाचोय मोग कर म्हूण पवित्र पुस्तक शिकयता. आमी पेल्याक वायट नोदरेन पडून देवाचो कायदो चुकयता पेल्याक दुखोवन देवाक नाकाता म्हूण ही घडणी आमकां दाखयता. आमी देवाचो मोग कोत्ता वो ना ते आमच्या कर्तुबा वरवीं कोता. पेल्याक लेखिना पूण देवाच्या मोगान लासता म्हूण बोबावता. आज कितलीं जाणां पेल्याक दुखोवन मागण्यांक तशेंच त्या रेतीरांक धांवता. तुमीच सांगात हे वसले देव वसाव दिसा देवाक मानवता. एक देवोस कोणी फामील सायबीण हाडूंक रावो आयकात शेजारी शेजाऱ्याच्याच काळजाक कोसो घालता पळय तो गावो. तांगेर सायबीण येवंक 4 दीस आसात म्हटल्यार अकस्मात पळय कितें घडटा. अमकेच तारखेर आमी परतो तेली अशें शेजाऱ्यांक पोरशीं रेखात धाडटा. हेतोच आमकां सायबीण ती व्हरोंक दिया तशें सांगोन घर सोडटा. सायबीण पावल्या तांकां सांगता घडटा तर फाल्यां दिसा सायबीण दी म्हूण पोरांतून मागता. आमगेर पडटा त्या दिसा दिना सायबीण व्हरची आसलेली सांगता. दोरेकली अशें सांगता तें पूण जाती फामिली कितें बोगता. कोणू सायबीण दिवंक तयार नासली हें पूण ती फामील कोणती बोरीत जावन गोरकान बी लापता ते पूण चुचुरोन सायबीण सपनान येवून ओस्तोरे ओशी सितीर जायना काय म्हूण सायबीण दुकांत इच्छा भाग घेवन बिलकुल मादोंक ना.
वोसांव देवाक मानोना म्हूण ताका कोऱ्यांनी तावोंक ना पेल्याक दुखोवन तर म्हाका बोजोत तसलें देवोसांव म्हाका पावोना दुसऱ्याक दूख दिवन खुशाल जावंक सोदशी खुशाल काय गावना म्हजी कोरी भक्ती कोत्तेल्यान हे सांगणे म्हजें विसरोंक फावोना